ते धर्मिष्ठाये नमो नमः प्रसन्नवदनाये ते सुरनध्ये नमो नमः आर्याये जितदोषाये परमाये नमो नमः लोककल्याणकारिण्ये नगजाये नमो नमः नर्मदाये वरेण्याये शर्मदाये नमो नमः सुधामधुरतोयाये कृष्णाये ते नमो नमः सर्वगीर्वाणपूज्याये नेत्रावत्ये नमो नमः सगरात्मजमोक्षाये महानद्यै नमो नमः एवं सुतानता गंगा नाशेति किलं मलं कलिकल्मषसञ्जातं जन्म जन्मार्जितं तथा गंगे प्रसीद देवेशी दयया पाहि सन्नतान् धर्मे श्रद्धां हरो भक्तिं गुरो प्रीतिं च देहिनः श्रीश प्रिये श्री पतिपादपद्म प्रक्षालन प्राप्त विचित्र शक्ते क्षणेन सर्वं कुरुषे पवित्रं प्रसीद गंगे परिपाहि सर्वान् कल्याण गुण संपूर्णे सर्व सौभाग्यदायिनी सहस्रश प्रणामोस्तु प्रसीद परमेश्वरी गुरु परंपरा स्तवनम जयति जयति योगी वासवी नंदनोयम शृणुत शृणुत संत सज्जनोद्धारकोऽयं नमत नमत भक्त्या सन्नतानुन्नयन्तं वृणुत वृणुत कामं भक्तकल्पद्रुमोऽयम् अपूर्वकल्पद्रुमएष देवो व्यास सतां सद्गतिदो मुनीन्द्र मातेव पुत्राय हितं हि नित्यं दत्ते स्वभक्ताय विनययाज्ञां नौमि वेदसममोघदर्शनं शारदां हरिपदाब्जभक्तिदां मारुतिं प्रणतसन्मतिप्रदं भारतीं च सुमतिप्रदां शुभां लक्ष्मीशपादाम्बुजभृङ्गरूपं ज्ञानेन दिव्येन सुखेन पूर्णं श्रीमद्वसूर्यं निजभक्तमोह तामेस्रनाशं प्रणमामि भक्त्या ज्ञानादिगुणसम्पन्नान् प्रपन्नापन्निवारकान् यादवेन्द्रगुरून् वन्दे व्यासमध्वार्चनेरतान् यादवेन्द्रपदाम्बोधि जातचन्द्रान् मुदां भजे नततापत्रयहरान् केशवेन्द्रान् तपोधनान् श्रीमद्पदाम्बुजयुग्मं शान्तिदयामुखसद्गुणपूर्णं सन्नतशिष्यजनोन्नतिदक्षं नौमि सदानतमङ्गलकारी श्रीकेशवेन्द्र सच्चिष्यान् रूपोदार्य गुणाम्बुधि यादवेन्द्रान् भजे भक्त्या भक्तोद्धारण तत्परान् श्रीबादरायण समर्चन लब्ध शुद्ध कल्याण सद्गुणनिधिं करुणापयोनिधिं वन्दे नृसिंहपद पंकज दर्शनेन संप्राप्त शाश्वत सुखान् गुरुराघवेन्द्रान् देवेन्द्र तीर्थान् निज शिष्य वर्गान् श्रीशाङ्घ्रिभक्तान् निज धर्मयुक्तान् सन्मार्गगांश्च कृरुति प्रसिद्धिं प्रापुर्गुरून्स्तान् प्रणमामि भक्त्या श्रीमाधवेन्द्रान् नतपारिजातान् सद्भिः समाराधितयोगिवर्यान् दान्तान् प्रशान्तान् सततं नमामि श्रीव्यासरामार्चनशोद्धसत्त्वं भक्त्युत्पत्तिसरिद्युक्तान् भक्तज्ञानप्रणवान् यादवेन्द्रान् सततं वन्दे भक्तिज्ञानाप्तये हरे व्यासरामपदकञ्ज षट्पदान् शान्तिनिर्जित समस्तकिल्बिषान् यादवेन्द्रयति पुङ्गवान् मुदा सन्नमामि परविष्णुभक्तिदान् उपेन्द्रतीर्थान् समुदारचित्तान् निशान्तशिष्योन्नतिदत्तचित्तान् उपेन्द्रनित्यार्चनपूतचित्तान् प्रणौमि पाराशरभक्तवरुतान् राजेन्द्रतीर्थान् यतिवंशचन्द्रान् मुनीन्द्रपाराशररामदासान्
जितेन्द्रियान् सत्यदया समेतान् वन्दे गुरुं मानितसंयमीन्द्रान् गुरो भक्त्या हरो भक्तिं प्राप्य निर्मुक्तबन्धनान् हरो विष्णुदेवतान् वन्दे सन्नतकन्दरः सूरीन्द्रतीर्थान्यधिकर्मनिष्ठान् सूरीडितान् सूरिजनेष्टदातॄन् प्रपन्नपालान् सततं प्रपद्ये श्रीव्यासरामार्चनबद्धदीक्षान् सुरगुरुसमबुद्धिं व्यासरामार्चनेन विगतसकलदोषान् सच्चरित्रान् शुभाङ्गान् विबुधवर्गशौण्डान् सज्जनाराधिताङ्घ्रीन् यतिवरविबुधीन्द्रान् सन्ततं सन्नमामि शीलेन बुद्ध्या वचसा च भक्त्या दमेन शान्त्या च युक्ताद्वरेण्या श्रीव्यासरामामृतसरोजभृङ्गान् नमामि भक्त्या सुमतीन्द्रतीर्थान् श्रीशार्चकान् श्रीवसुधेन्द्रतीर्थान् सुमङ्गलान् सद्गुरुपादभक्तान् भक्तेष्टदान् सच्चरितान् यतीन्द्रान् नमामि भक्तान् श्रीरघुचन्द्र पराशरपुत्र पूजन तत्पर सद्गुरुवर्य भक्तजनेष्टदमङ्गलमूर्ति श्रीभुवनेन्द्रयतीं प्रणमामि विधीशमुख्ये वरदेशदेव्यै सम्पूजिते व्यासरघुत्तमाङ्घ्रि समार्चिशूर्ये मुदा च भक्त्या वन्दे गुरुस्तान् वरदेन्द्रतीर्थान् यत्प्रेक्षणं प्रेक्षकपापनाशनं यद्वन्दनं वन्दकपुण्यपोषणं यत्सेवनं सेवकभक्तिवर्धनं वन्दे सुशीलां सुकृतीन्द्रसद्गुरुन् गुरुप्रसादा लभतेऽत्र मानवः हरिप्रसादं तपसापि दुर्लभं गुरुप्रसादेत् सुधीन्द्रसंयमी काशीमठीयो तनुते गुरुस्तवम् इमं भक्त्या श्रद्धया च पठन् नरः गुरो तथा हरो भक्तिं लभते च शुभामतिम् इति श्रीमत्सुधीन्द्रतीर्थकृतं श्रीगुरुपरम्परास्तवनं सम्पूर्णम्। श्री यादवेन्द्रतीर्थस्तुति श्रीमद्विजयीन्द्राणां करकञ्जसमुद्भवान् वन्दे श्रीमद्यादवेन्द्रान् सद्गुरून् सद्गुणान् बुधीन् श्रीकाशीमठसंस्थान प्रप्रथमगुरून् मुदा वन्दे शिष्यजनां बोधि शुभोदय शशिनहं यदन्तरङ्गमभवत् शारदाम्बुजनिर्मलं रमावल्लभपादाब्ज नित्यकैकर्यपावनं पूर्णेन्दुवदनं येषां भवसन्तापनाशनं दिव्यानन्दप्रदं चैव दर्शनेनैव केवलं वाग्देवता सुप्रसन्ना येषां वाचि सदा स्थिता मधुरा सुखदारण्या तान् सद्गुरुवरान् भजे विरक्ति भक्ति संपन्नान् सर्वशास्त्रविशारदान् शिष्यवात्सल्य संपूर्णान् तान् सद्गुरुवरान् भजे विशिष्टो यतिवर्याणां सुराणां च यथा विधि धर्मपीठाधीश्वराणां यादवेन्द्र गुरुस्तथा श्रीकाशीमठसंस्थानं प्रसिद्धं महदेव च यत्कृपातो भवत् श्रीमद् यादवेन्द्रान् गुरून् भजे श्री यादवेन्द्र वरसद्गुणेढ्य कृतापराधेषु दया विधेया क्षमा तु कार्येति च प्रार्थयाम वन्दामहे सन्दकन्दराश्च इति श्रीमद् यादवेन्द्रस्तुति समाप्तम्। श्री माधवेन्द्राष्टकम् भक्तवात्सल्यकारुण्यनिधिं भक्तजनाश्रितान् माधवेन्द्रान् भजे नित्यं भक्तोद्धारणदीक्षितान् काशीमठीय योगीन्द्र देवेन्द्र स्वामी संभवान् माधवेन्द्र गुरून् वन्दे ज्ञानेन्द्र स्वामी पूजितान् कल्याण गुणसम्पूर्ण व्यासराम पदार्चनात् सिद्धयोगीन्द्र तामापु तान् सद्गुरुवरान् भजे आत्मा रामा नित्यतृप्ता ध्याननिष्ठा तपोधना
जीवन्मुक्तिमवापुर्ये तान् सद्गुरुवरान् भजे बृहस्पति समान बुद्ध्या तपसा भृगुसम्मितान् दयया तुल्या तान् सद्गुरुवरान् भजे सज्जनान् तोषयामासु मानेन च सुभाषिषा जिज्ञासुं तत्त्वबोधेन तान् सद्गुरुवरान् भजे वेद वेदांग वेदांत शास्त्र दर्शन पारगान् भक्ति सन्मति लाभाय तान् सद्गुरुवरान् भजे काशी मठ समुद्धूभूत कीर्त्या भूत्या तथोजसा यदनुग्रहतो लोके तान् सद्गुरुवरान् भजे कल्पद्रुम स्वभक्तानाम् आश्रितानां समाश्रयः दुःखाद्रीणा तथा वज्रे तान् सद्गुरुवरान् भजे वालुकेशाभिदं स्थानं मुम्बापुर्यां विराजते यदाशिषा च दयया तान् सद्गुरुवरान् भजे माधवेन्द्र स्तुतिमिमां पठेत् भक्त्या तु यो नरः लभते जन्म साफल्यं हरे भक्तिं गुरुस्तथा इति श्रीमद् सुधीन्द्र तीर्थ कृतं श्री माधवेन्द्र तीर्थाष्टकं संपूर्णम्। सुमतीन्द्र यतीन्द्राणां करकंज समुद्भवं व्यासरामार्चनरतं भुवनेन्द्रं नमाम्यहम् अज्ञानतिमिरे घोरे संसारे दुःखमिश्रिते पतितानुद्धरन्तं तं भुवनेन्द्रं नमाम्यहम् कराल सर्पसन्दष्टा रक्षिता येन बालिका साक्षात् धन्वन्तरिं देवं भुवनेन्द्रं नमाम्यहम् वेदविद्या प्रचारार्थं शालायेन प्रतिष्ठिता वेदाङ्गनिष्णान्तं भुवनेन्द्रं नमाम्यहम् देवीं भाषां प्रीणयन्तं मोदयन्तं तु सज्जनान् विद्वज्जनशरण्यं तं भुवनेन्द्रं नमाम्यहम् श्रीवैष्णवसिद्धान्त प्रतिष्ठापन तत्परं योगज्ञं योगिनां श्रेष्ठं भुवनेन्द्रं नमाम्यहम् ज्ञानाभादीपितं येन भुवनं सचराचरं संसारोत्तारणे सेतुं भुवनेन्द्रं नमाम्यहम् गौडसारस्वते विप्रै पूजितं मौनिनां वरं श्रीमत्काशीमठाधीशं भुवनेन्द्रं नमाम्यहम् भुवनेन्द्राष्टकमिदं यः पठेत् शृणुयादपि भवबन्धादिमुच्येत भुवनेन्द्र कृपादृशा श्रीमद्वटपुरीयेण निर्मितं भुवनेन्द्राष्टकमिदं पठतां सकलेष्टदम् इति श्रीमद् भुवनेन्द्राष्टकं संपूर्णम्। श्री वरदेन्द्राष्टकं वेद वेदान्तशास्त्राज्ञ तत्त्वज्ञं भूसुरार्चितं भुवनेन्द्र यतीच्छात्रं वरदेन्द्रं नमाम्यहम् सर्वशास्त्र प्रवक्तारं सर्वविद्यामहोदधिं निगमागमशास्त्रज्ञं सत्यधर्म प्रचारकं तपोनिधिं विष्णुभक्तं व्यासरामार्चने रतं शान्तं दान्तं योगिवर्यं सज्जनानन्ददायकं सुमुखं सर्वसुहृदं दीनभक्तजनार्तिहम् आनन्दं सदानन्दं लोकानुग्रहदीक्षितं द्वैतवैष्णवसिद्धान्त स्थापकं तत्त्वबोधकं सधर्मबोधाचरणैः ज्ञानदान परं गुरुं षष्ठं पुष्टं सुन्दराङ्गं पूर्णचन्द्रनिभाननं लोकानाम् इष्टदं कष्टहरं भक्तजनप्रियं यतीन्द्रं प्रणतार्तिघ्नं विद्वज्जनसमादृतं राजराजार्चितपदं यन्त्रतन्त्रं कलाविदं वेदव्यासपादाब्ज भृङ्गं सद्गुणवारिधिं वरदेन्द्र गुरुं वन्दे यतिश्रेष्ठं दयानिधिं वरदेन्द्र स्तुतिरीयं पठतां पापनाशिनी निर्मिता पद्मनाभेन भक्त्या सर्वार्थसिद्धिदा इति श्री वरदेन्द्राष्टकं संपूर्णम्। श्री सुकृतीन्द्र स्तोत्रम्। पूज्य सुकृतीन्द्राय सत्वसं शुद्धचेतसे सुज्ञाय सुविचाराय योगिने ज्ञानिने नमः वेदव्यासपदाम्भोज मधुपाय तपस्विने क्षान्त्याजितारि संघाय सत्यधर्मरताय च सितप्रज्ञाय शान्ताय सज्जनानन्ददायिने श्रीरामार्चनपूताय प्रपन्नार्तिविनाशिने माध्ववैष्णवसिद्धान्त बोधाचरणधर्मिणे स्मेराननाय गुरवे धरादेवार्चिताङ्ग्रे द्वैतसिद्धान्तदुग्धाब्धि चन्द्रायामिव तेजसे
वरदेन्द्रकराब्जोत सुकृतेन्द्राय ते नमः गोश्रीपुरगतं रम्यं वेङ्कटेशालयं महत स्वशिष्य जनतायत्नं कृतं राज्ञोऽधिकारतः येन तस्मै भक्तजनोद्धार दीक्षाय योगिने यतीन्द्राय मनोज्ञाय राजराजार्चिताङ्घ्रे प्रणतार्तिविनाशाय ज्ञानदात्रे गुणाब्धे धर्मनिष्ठाय सुज्ञान निधये गुरवे नमः सुकृतेन्द्रयतीन्द्राणां स्तुतिः सर्वार्धनाशिनी निर्मिता पद्मनाभेन कामितार्थप्रदा शुभा इति श्री सुकृति संपूर्णम् श्रीमत्सुधीन्द्रतीर्थस्तवनं सुरवन्द्यमुनीन्द्रपराशरजा त्रियुगार्चनपूततनं सुधियं शरणं सकलागरं सुमुखं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिं शरणागतरक्षणसद्गतिनं रघुनाथपदाम्बुजभृङ्गवरं सुकृतीन्द्रयते करकञ्जभवं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिं प्रणताखिलसाधुजनातिहरं नरसिंहपदार्चनलब्धवरं पतितोद्धरणं करुणाजलधिं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिं श्रुतिधर्मविरोधिजनानपि यो मृदुभाषणतो हरिभक्तियुता विदतादिगुरुसमं परमं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिं सुहृदं स्मितशान्तसुरम्यमुखं विदिताखिलशास्त्रमुदारधियं धरणीसुरसेवितपादयुगं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिं गुरुस्तोत्रमिदं पुण्यं पठतां सकलेष्टदं यशस्यं पापशमनं पद्मनाभेन निर्मितम् इति श्री सुधीन्द्रतीर्थसवनं श्रीमत्संयमीन्द्रस्तुते गुरुपदगामी गुरुवरध्यानी श्री संयमीन्द्रो वर गुरुस्वामी व्यासाश्रमवर गंगातटस्थित हरि गुरुसेवक निज जन रक्षक जप तप ध्यान गुरु सहवासं बहुजनिलब्धं श्री गुरु प्रेमं भवभयहरणं सद्गुरुस्मरणं कुरुते अनिशं त्वरितं सुखदं कीर्तनप्रेमी सुशीलमौनि ज्ञानी श्री गुरु सुधीन्द्रमानि सुधीन्द्र गुरु संप्रीतान् संयमेन्द्रान् सदा भजे संयमेन मुदा भक्त्या श्रीश सद्गुरु सेवकान् श्री व्यास राघव नरसिंह पूजा श्री सद्गुरु वंदन तत्परान्वय सद्बोधदात्रं सद्भावपूर्णान् श्रीमध्वशास्त्रं नितबोधयन्तान् व्यासाश्रमे हरिद्वारे सप्तस्रोत विराजते गंगाया पश्चिमे तीरे सुधीन्द्रकरसंभवान् संयमेन्द्रान् भजे नित्यं गुरुभक्तिप्रदायकान् नित्यं च प्रार्थये भक्त्या श्रीश सद्गुरुसेवनम् जय जगत्का जय द्वैपायन रघुरामा जय भारतीपति मुख्य प्राणा जय मध्वने जय बलभीमा यादव केशव उपेन्द्र यादव राघवेन्द्र देवेन्द्र गुरु माधवेन्द्र ज्ञानेन्द्र यादवरु उपेन्द्र राजेन्द्र कल्पतरो विष्णुतीर्थ सुरीन्द्र विबुधेन्द्र सहिष्णु सुमति वसुधेन्द्र यति
भुवनकोटेय वरदेन्द्र सुकृतीन्द्र सुधीन्द्र गुरुवेमि ವೇಮಗೆ ಗತಿ ಕಾಶಿ ಮಠದ ಸನ್ಯಾಸಿ ಶಿಷ್ಯ ಹರಿ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ದಾಸರಿಗೆ ಸಾಶಿರ ಪ್ರಣಾಮ ಸಂಯಮೀಂದ್ರ ರವಿ ವಾಸಿತ ಮೂಲ ನಾರಾಯಣಗೆ ಜಯ ನಾರಾಯಣ ಜಯ ಜಗಕಾರಣ ಜಯ ದ್ವೈಪಾಯನ ರಘುರಾಮ ಜಯ ಭಾರತೀಪತಿ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ಜಯ ಮಧ್ವನಿ ಜಯ ಬಲ ಭೀಮಾ गुरु जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु गुरु महाराज गुरु जय जय पूर्ण प्रज्ञ सद्गुरु पूर्ण प्रज्ञ सद्गुरु पूर्ण प्रज्ञ सद्गुरु
हॅलो
जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम हरि जय जय राम कृष्ण हरि देवागणनायका पालका देवागणनायका पालका देवागणनायका पालका मूषिकवाहन दोषविनाचा मूषिकवाहन दोषविना
करुणादया सार गिरी कन्याकुमार करुणादया सार गिरी कन्याकुमार करुणादया सार गिरी कन्याकुमार संगीत का दान दीन दया सार संगीत का दान दीन दया सार निबंधु दय तोरु गौरी कुमारा निबंधु दय तोरु गौरी कुमारा देवागण नायका मूषिकवाहन लोटविनाचा मूषिकवाहन लोटविनाचा देवागण नायका पालका देवागण नायका पालका देवागण नायका पालका आरंभी वंदीन अयोध्येक राजा आरंभी वंदीन अयोध्येक राजा आरंभी वंदीन अयोध्येक राजा आरंभी वंदीन अयोध्येक राजा भक्तांची आगाडा भक्तांची आगाडा भक्तांची आगाडा भक्तांची आगाडा पावत से आरंभी वंदीन अयोध्येक राजा आरंभी वंदीन अयोध्येक राजा आरंभी वंदीन पावत से महासंकटी निर्वाणी पावत से महासंकटी निर्वाणी पावत से महासंकटी निर्वाणी राम नाम वाणी राम नाम वाणी उच्चारित आरंभी वंदीन अयोध्येक राजा अयोध्येक राजा आरंभी उच्चारिता राम उच्चारिता राम उच्चारिता राम ओय का बदन उच्चारिता
वंदीन अयोध्येकर राजा पंढरीच्या पंढरीचा वास चंद्रभागे स्नान पंढरीचा वास चंद्रभागे स्नान पंढरीचा वास चंद्रभागे स्नान पंढरीचा वास
पंढरीचा वास चंद्रभागी स्नान पंढरीचा वास चंद्रभागी स्नान नामा म्हणे तुझ नित्य महाद्वारी नामा म्हणे तुझ नित्य महाद्वारी नामा म्हणे तुझ नित्य महाद्वारी कीर्तना गजरी कीर्तना गजरी काय ना मग बघितली हो हो देवा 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 उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा राम यातव मंगतीचा अनुजनाम भक्तीचा अनुजनाम स्वीकारुनी घ्यावा देवा देवा उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर धूप जालिते निश्वासांचा धूप जालिते निश्वासांचा सुख
सुकंद पसरिला मंगल तेजा सुगंध पसरिला मंगल तेजा कोमल पदवदयावन ठेवित कोमल पदवदयावन ठेवित प्रभो माझयावा देवा देवा उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा अभंग नाही होवी अभंग नाही होवी मुग जीवाले कसिरे गावे मुग जीवाले कसिरे गावे नयन मदले अश्रु करीती नयन मदले अश्रु करीती आगेरीच्या दावा देवा देवा उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा क्षणभर उघड नयन देवा त्रिगुण सार निर्गुण है सार त्रिगुण सार निर्गुण है सार सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ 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 त्रिगुण सार निर्गुण है सार त्रिगुण सार निर्गुण है सार सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ सगुण निर्गुण गुणाचे गुण सगुण निर्गुण गुणाचे गुण हरिविण मन हरिविण मन व्यर्थ जाय त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ
अव्यक्त निराकार नाही त्याकार अव्यक्त निराकार नाही त्याकार जे दोन्ही चराचर जे दोन्ही चराचर हरिसी बजे त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी आ ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मोनी पुण्य होई अनंत जन्मोनी पुण्य होई त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ सगुण निर्गुण गुणाचे गुण सगुण निर्गुण गुणाचे गुण हरिविण मन हरिविण मन व्यर्थ जाय त्रिगुण सार निर्गुण हे सार सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ सारा सार विचार हरिपाठ समचरण सरोजम् समचरण सरोजम्
मुंबई के मुलं ज्ञानियांचे राजा. काय ना म्हणलं वाजू नाही ना ब्रो, वाजू नाही ना ब्रो. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा गुरु थोरपण मज पामरासी काय थोरपण मज पामरासी काय थोरपण पायीची वहाण पायीची वहाण पायीची वहाण पायीची वहाण पायी भरी ज्ञानियांचा राजा गुरु महाराज ज्ञानियांचा राजा गुरु महाराज ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. ब्रह्मादिक जेते उमा ओळगणे ब्रह्मादिक जेते उमा ओळगणे ब्रह्मादिक जेते उमा ओळगणे इतर कुळणे काय बुडे इतर ज्ञानदेव म्हणती ज्ञानदेव
राजा गुरु महाराज तुका म्हणे नेते युक्तीची गोळी तुका म्हणे नेते युक्तीची गोळी तुका म्हणे नेते युक्तीची गोळी म्हणून ठेविली म्हणून ठेविली म्हणून ठेविली पायी डोळी म्हणून ठेविली पायी डोळी ज्ञानी राजा गुरु महाराज ज्ञानी राजा गुरु महाराज ज्ञानी राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानदेव म्हणती ज्ञानदेव तू माईचे ज्ञानी राजा गुरु महाराज ज्ञानी राजा गुरु महाराज ज्ञानी राजा ज्ञानी राजा गुरु महाराज
घेता नाम घेता नाम घेता उठा उठे होय संसाराचे तुटे नाम घेता उठा उठे होय संसाराचे तुटे होय संसाराची तुटी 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 नाम घेता नाम घेता नाम घेता उठा उठे होय संसाराची तुटी नाम घेता उठा उठे नाम घेता नाम घेता नाम घेता उठा उठे होय संसाराचे तुटे नाम घेता उठा उठे होय संसाराचे तुटे होय संसाराची तुटी होय संसाराची तुटी होय संसाराची तुटी
एक गाऊं आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊं आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊं आम्ही विठोबाचे नाम, आणि कांचे काम नाही आता, आणि कांचे काम नाही आता, नाही आता, एक गाऊं आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊं आम्ही विठोबाचे नाम, एक गाऊं आम्ही विठोबाचे नाम. मोडून वाट कुशम दुष्कर, मोडून वाट कुशम दुष्कर, केला राजबार, केला राजबार, चालाईसा केला राजबार, चालाईसा चालाईसा, एक गाऊं विठोबाचे नाम, एक गाऊं विठोबाचे नाम, एक गाऊं. लावून घोष, लावून मृदंग, हृदी टाळ घोष, देऊ ब्रह्मरस, देऊ ब्रह्मरस, आवडीने देऊ ब्रह्मरस, आवडीने आवडीने, एक गाऊं विठोबाचे नाम, एक गाऊं विठोबाचे नाम, एक गाऊं विठोबाचे नाम. तुकामणे मा पाटकी पतीत, तुकामणे मा पाटकी पतीत, तुकामणे मा पाटकी पतीत, ओती जीवन मुक्त, ओती जीवन मुक्त, केला मात्रे, ओती जीवन मुक्त, केला मात्रे, केला मात्रे, एक गाऊं विठोबाचे नाम, एक गाऊं विठोबाचे नाम, एक गाऊं
विसावा विठ्ठल सुखाचे सावली विसावा विठ्ठल सुखाचे सावली विसावा विठ्ठल विठ्ठल सुखाचे सावली प्रेम पान घाली प्रेम पान घाली प्रेम पान घाली भक्ता
ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ. ಕಾಶಿ ಮಠದ ಯದಿ ಸುಧೀಂದ್ರರು ಪೂಜಿಪ, ಕಾಶಿ ಮಠದ ಯದಿ ಸುಧೀಂದ್ರರು ಪೂಜಿಪ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ. ವಡವರ ಬಂದೋ ಕರುಣಾ ಸಿಂಧು, ವಡವರ ಬಂದೋ ಕರುಣಾ ಸಿಂಧು, ಒಡೆಯನಿನಲ್ಲದೆ ನಗೆ ಬೇರಿಲ್ಲವೇ, ಒಡೆಯನಿನಲ್ಲದೆ ನಗೆ ಬೇರಿಲ್ಲವೇ. ಅಡಿಗಳಿಗರಗುವೆ ಉದ್ಧರೆ ಸಿಂಧು, ಅಡಿಗಳಿಗರಗುವೆ ಉದ್ಧರೆ ಸಿಂಧು. ಕಡಲ ಶಯನನೆ ಹೃದಯದ ನಿಂದು, ಕಡಲ ಶಯನನೆ ಹೃದಯದ ನಿಂದು, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ. ವೆಂಕಟೇಶನೇ ವಟಪುರ ದೊಡೆಯನೇ, ವೆಂಕಟೇಶನೇ ವಟಪುರ ದೊಡೆಯನೇ. ಸಂಕಟ ಕಳೆಯೋ ಶ್ರೀನಿವಾಸನೇ, ಸಂಕಟ ಕಳೆಯೋ ಶ್ರೀನಿವಾಸನೇ. ಪಂಕಜಾಕ್ಷನೇ ಪತಿತ ಪಾವನನೇ, ಪಂಕಜಾಕ್ಷನೇ ಪತಿತ ಪಾವನನೇ. ಸಂಕರ್ಷಣ ಹರಿ ವೆಂಕಟರಮಣ, ಸಂಕರ್ಷಣ ಹರಿ ವೆಂಕಟರಮಣ. ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ. ಕರದೊಳು ತಾಳ ತಂಬೋರಿಯ ಪಿಡಿದು, ಕರದೊಳ ತಾಳ ತಂಬೋರಿಯ ಪಿಡಿದು. ಹರಿ ಭಜನೆಯನ್ನು ಅನುದಿನ ಗೈವೆ, ಹರಿ ಭಜನೆಯನ್ನು ಅನುದಿನ ಗೈವೆ. ವಾರಿ ಜನಾಭನೆ ನೀ ಬೇಗ ಬಂದು, ವಾರಿ ಜನಾಭನೆ ನೀ ಬೇಗ ಬಂದು. ಕರುಣಿಸ ಭಾರದೆ ದಾಸನ ಇಂದು, ಕರುಣಿಸ ಭಾರತ ದಾಸನ ಇಂದು. ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ, ವ್ಯಾಸರ ಗೋಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ. जय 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 श्री व्यासर गुपति, जय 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 श्री व्यासर गुपति, जय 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 श्री
लक्ष्मी रमण लक्ष्मी रमण जय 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 श्री व्यास रघुपति जय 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 श्री लक्ष्मी रमण जय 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 श्री गुरुमध्वमुनि जय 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 श्री गुरुमध्वमुनि जय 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 श्री सुधीन्द्र गुरुवरा जय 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 श्री सुधीन्द्र गुरुदेवा व्यास रघुपतिಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ಕಾಶಿ ಮಠದಯದಿ ಸುಧೀಂದ್ರರು ಪೂಜಿಪ ಕಾಶಿ ಮಠದಯದಿ ಸುಧೀಂದ್ರರು ಪೂಜಿಪ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ವ್ಯಾಸ ರಘುಪತಿಯ ನೋಡುವ ಬನ್ನಿರೆ हरि भजनिगे गोडी हरि भजनिगे गोडी हरि भजनिगे हरि भजनिगे गोडी हरि भजनी हरि भजनी गे ताकोड़ी वारी जन्म स्मरण गोड़ी वारी जन्म स्मरण गोड़ी भजनी गे ताकोड़ी हरि भजनी हरि भजनी गे गोड़ी भावे करिता करिचे भजन भावे करिता करिचे भजन भावे करिता भावे करिता भावे करिता करिचे भजन मनावोय समाधान मनावोय समाधान भजनी गेता गोडी हरि भजनी गे गोडी हरि भजनी गे गोडी हरि भजनी हरि भजनाची आवरी हरि भजनाची आवरी आळ गेला देशोत्तरी पाळ गेला देशोत्तरी भजन
हरि भजनी गे गोडी हरि भजनी गे लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा वेङ्कटनायक मरकत शोभित वेङ्कटनायक मरकत शोभित श्रीवत्सलाञ्जना कौस्तुभधरणा श्रीवत्सलाञ्जना कौस्तुभधरणा लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा किरीटकङ्कण पीताम्बरधरणा किरीटकङ्कण पीताम्बरधरणा सुवर्ण गरुडगमना गोश्रीपुरवासा सुवर्ण गरुडगमना गोश्रीपुरवासा लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते सकल चराचर वन्दित चरणा सकल चराचर वन्दित चरणा पाप विमोचन
सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय परतर परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय परतर परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु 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 जय जय मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು आधरिसु सद्गुरुवे सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 मनमोहना दिन परिपालन घन्न महिम गुरुवे ಕೊನೆಯಲಿ ಶ್ರೀ ಹರಿಯ ನೆನೆಯಲು ಅನುಗ್ರಹಿಸು ಗುರುವೇ मनमोहन दिन परिपालन घन्न महिम गुरुवे ಕೊನೆಯಲಿ ಶ್ರೀ ಹರಿಯ ನೆನೆಯಲು ಅನುಗ್ರಹಿಸು ಗುರುವೇ सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 सुधीन्द्र सद्गुरु जय जय
सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण प्रातः काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां सद्गुरु जय जय सुधीन्द्र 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 सद्गुरु जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय सुधीन्द्र सद्गुरु जय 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 जय मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು सद्गुरुवे सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 सुधीन्द्र सद्गुरु जय जय
सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां प्रातःकाल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्नकाल गुरुस्मरण तापत्रय निवारण प्रातःकाल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्नकाल गुरुस्मरण तापत्रय निवारण श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां सद्गुरु जय जय सुधीन्द्र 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 सद्गुरु जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दयाकर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दयाकर वरगण करुणिप परात्पर गुरु जय सुधीन्द्र सद्गुरु जय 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 जय मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು सद्गुरुवे सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 सुधीन्द्र सद्गुरु जय जय
सद्गुरु जय जय सुधींद्र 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 सद्गुरु जय श्री सुधींद्र रक्ष मां श्री सुधींद्र जय सुधींद्र श्री सुधींद्र पाहि मां श्री सुधींद्र रक्ष मां श्री सुधींद्र जय सुधींद्र श्री सुधींद्र पाहि मां काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण प्रातः काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण श्री सुधींद्र रक्ष मां श्री सुधींद्र जय सुधींद्र श्री सुधींद्र पाहि मां श्री सुधींद्र रक्ष मां श्री सुधींद्र जय सुधींद्र श्री सुधींद्र पाहि मां सद्गुरु जय जय सुधींद्र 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 सद्गुरु जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय सुधींद्र सद्गुरु जय जय सुधींद्र सद्गुरु जय जय सुधींद्र सद्गुरु जय
ಪದುಮಾರಾಧಕ ಗುರುವೆ ಮೇದಿನಿಯಲಿ ಸದಾ ಮೋದದಿ ನಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ. ಮೋದತೀರ್ಥ ಗುರು ವೇದ ವ್ಯಾಸರ ಪಾದ ಪದುಮಾರಾಧಕ ಗುರುವೆ ಮೇದಿನಿಯಲಿ ಸದಾ ಮೋದದಿ ನಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ. ಸುಧೀಂದ್ರ ಸದ್ಗುರು ಜಯ ಜಯ, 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 ಸುಧೀಂದ್ರ ಸದ್ಗುರು ಜಯ ಜಯ. मनमोहना दिन परिपालन घन्न महिम गुरुवे ಕೊನೆಯಲಿ ಶ್ರೀ ಹರಿಯ ನೆನೆಯಲು ಅನುಗ್ರಹಿಸು ಗುರುವೇ. ಮನಮೋಹನ ದಿನ ಪರಿಪಾಲನ ಘನ್ನ ಮಹಿಮ ಗುರುವೇ ಕೊನೆಯಲಿ ಶ್ರೀ ಹರಿಯ ನೆನೆಯಲು ಅನುಗ್ರಹಿಸು ಗುರುವೇ. ಸುಧೀಂದ್ರ ಸದ್ಗುರು ಜಯ ಜಯ, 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 ಸುಧೀಂದ್ರ ಸದ್ಗುರು ಜಯ श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण प्रातः काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां
सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु जय जय परतर परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय परतर परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दया कर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय सुधीन्द्र सद्गुरु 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 जय जय मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು आधरिसु सद्गुरुवे सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 मनमोहना दिन परिपालन घन्न महिम गुरुवे ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಹರಿಯ ನೆನೆಯಲು ಅನುಗ್ರಹಿಸು ಗುರುವೇ मनमोहन दीन परिपालन घन्न महिम गुरुवे ಕೊನೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಹರಿಯ ನೆನೆಯಲು ಅನುಗ್ರಹಿಸು ಗುರುವೇ सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 सुधीन्द्र सद्गुरु जय जय
सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां काल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण प्रातःकाल गुरुस्मरण दिवस जता मंगलपूर्ण मध्याह्न काल गुरुस्मरण तापत्रय निवारण श्री सुधीन्द्र श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां श्री सुधीन्द्र रक्ष मां श्री सुधीन्द्र जय सुधीन्द्र श्री सुधीन्द्र पाहि मां सद्गुरु जय जय सुधीन्द्र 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 सद्गुरु जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दयाकर वरगण करुणिप परात्पर गुरु जय जय परमानंद पावन परमहंस गुरु जय जय परम दयाकर वरगण करुणिप परात्पर गुरु जय सुधीन्द्र सद्गुरु जय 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 जय मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು ಸದ್ಗುರುವೇ मोद तीर्थ गुरु वेद व्यासर पाद पदुम आराधक गुरुवे मेदिनियलि सदा मोददि नಮ್ಮನು ಆಧರಿಸು सद्गुरुवे सुधीन्द्र सद्गुरु जय जय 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 संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते
मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवन संयमीन्द्र श्रीपाद नमन पूर्णते मन कामन संयमीन्द्र श्रीपाद नमन धन्यते भक्त जीवना। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद। परम उदार गुरु सच्चिदानंद करुण सागर गुरु सच्चिदानंद। परमहंस गुरु सच्चिदानंद परम पूज्य गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद। परमानंद गुरु सच्चिदानंद परात्पर गुरु सच्चिदानंद। परम पावन गुरु सच्चिदानंद परम प्रकाश गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद संयमीन्द्र तीर्थ गुरु सच्चिदानंद। भक्त कल्पतरु सच्चिदानंद शक्त सद्गुरु सच्चिदानंद। भक्ति प्रदात गुरु सच्चिदानंद श्री हरिदास गुरु सच्चिदानंद। ओम गुरु जय गुरु सच्चिदानंद सच्चिदानंद। सुकृतींद्र कृपाळुदारे माझा श्री सुधींद्र माझा सुकृतींद्र कृपाळुदारे माझा श्री सुधींद्र माझा सुकृतींद्र तया नमस्कार वारंवार दया नमस्कार वारंवार कृपाळुदारे माझा श्री सुधींद्र माझा संयतींद्र कृपाळुदारे माझा श्री सुधींद्र
प्रेम भाव गो श्रीपुरे जाग कैसा प्रेम भाव गो श्रीपुरे जाग कैसा प्रेम भाव गो श्रीपुरे जाग गुरु हस्तान कुंभाभिषेक कैसा प्रेम भाव गो श्रीपुरे जाग कैसा प्रेम भाव गो श्रीपुरे जाग गुरु हस्तान कुंभाभिषेक कृपाळू दारे माझ्या श्री सुधींद्र माझ्या संयतींद्र कृपाळू दारे माझ्या श्री सुधींद्र माझ्या कीर्तन कराते भजन मनाते कीर्तन कराते भजन मनाते गुरु भावे भक्ती जप निष्ठ गुरु भावे भक्ती जप निष्ठ निरंतर करते गुरु भावे भक्ती जप निष्ठ निरंतर करते कृपाळू रे माझ्या श्री सुधींद्र माझ्या संयतींद्र कृपाळू रे माझ्या श्री सुधींद्र माझ्या संयतींद्र मुलं म्हणतात ना याला भूप म्हणून भूप एक म्हणतो भूप धूप भूप तू माझ्या येत म्हण तू माझ्या यजमान रामा तू माझ्या यजमान रामा तू माझ्या यजमान
राम नाम ध्यान तेती हम कथन राम नाम ध्यान तेती हम भक्ति न पैरारी धावनु यत्ता कृपाळो भक्ति न पैरारी धावनु यत्ता कृपाळो धावनु यत्ता कृपाळो राम नाम ध्यान संत म्हणताती हे नाम मधुर संत म्हणताती हे नाम मधुर उच्चारो सुलभ म्हणू कहे नाम उच्चारो सुलभ म्हणू कहे नाम राम नाम ध्यान तेती हम कवन राम नाम ध्यान ಬಂದಿರೆ ನಮ ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ ದೇವು ಜಯ ಧೂಪಾರತಿಯ ಮಂದಿರೆ ಅದರ ಚಂದನ ಗದ ಗುಗುಲ ಸಾಮ್ರಾಣಿ ಗಮ ಗಮ ಧುವ ಪುರದಾರತಿಯ ಮಂದರೋ ಅರದಗ ಇಂದಿರಪತಿ ನಮ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಬರಮುಲಯ पारतियनु शुभ मंदिरे राम गोपाल कृष्ण ने वर पूजया पारतियनु शुभ मंदिरे ಬೇರಿನು ದವಿ ದಳ ಮದಳ ಜಾಗಟೆ ನನ ಪರಯ್ಯ ಘೋಷಗಾನಗಳು ಹೊರದವಲ ಶಂಕ ತಾಳ ಕಹಳೆಗಿನ್ನ ಮಾಧವ ಕೃಷ್ಣ ದೇವರ ಪೂಜಯ पारतियनु शुभ मंदिरे राम गोपाल कृष्ण ने वर पूजया पारतियनु शुभ मंदिरे ಪರತರ ಪರತ್ವತ್ವ ಪರಮ
निम्न बाकी म्हणून प्राणना खरंच लागली सुमिरन कर ले मेरे मना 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 जात उमर हरि नाम बिना सुमिरन कर ले मेरे मना सुमिरन कर ले कूप नीर बिना धेनु क्षीर बिना कूप नीर बिना धेनु क्षीर बिना धरती में गबीना कैसे तारुवर फल बिना बिना कैसे तारुवर फल बिना बिना कैसे प्राणी हरि नाम बिना जैसे प्राणी हरि नाम बिना सुमिरन कर ले सुमिरन कर ले सुमिरन कर ले देह नैन बिना रेण चंद्र बिना देह नैन बिना रेण चंद्र बिना मंदिर दीप बिना ऐसे पंडित वेद बिना बिना जैसे पंडित वेद बिना बिना जैसे प्राणी हरि नाम बिना जैसे प्राणी हरि नाम बिना सुमिरन कर ले मेरे
ಸೈಡರಪ್ಪ ಮಾಮು ಸೈಡರಪ್ಪ ಲಕ್ಷ್ಮಣ ನೋಡಪ್ಪ स्वामिनं सच्चिदानन्दरूपं नन्दयामोऽयं नन्दतीर्थं श्रीमनोमन्दमेकान्तपादं राघवश्रीपदाम्बोजगङ्गं माधवीं प्राणिनां प्राणभूतं नन्दयामोऽयं नन्दतीर्थं श्रीमरूपं परं वीरवासं भारतं भारतशीलरामं भूभरतं श्रियं भारतीशं नन्दयामोऽयं नन्दतीर्थं देवचूडामणिं पूर्णबोधं कृष्णमाधारविन्दैकरासं सिद्धचिन्तामणिं पूर्णभागा नन्दयामोऽयं नन्दतीर्थं मायिको मायुमायान्धकार ध्वंसमाकाण्डमूर्तीयमान् सज्जनानन्दसन्दोहरेणुं नन्दयामोऽयं नन्दतीर्थम् इन्दिराकान्तमानन्दमूर्तिं सुन्दरीमिन्दिरादिन्दुकान्तिं दासमेकं सदा तत्त्वदीपं नन्दया